मुखिया भूपेश बघेल पर्यावरण सहित जैव विविधता के संरक्षण ल बताइस अति आवश्यक। संरक्षण अउ संवर्धन ल बताइस सबके सामूहिक जिम्मेदारी। अंतर्राष्ट्रीय जैव विविधता दिवस के दिन जैव विविधता के विषय म पुस्तक के करिस विमोचन। राजधानी म छत्तीसगढ़ सिख संगठन के द्वारा अब संचालित करे जाही दवाई के लंगर। विशेषज्ञ मन के द्वारा मिलही निःशुल्क चिकित्सकीय परामर्श। सीएम भूपेश बघेल फीता काट के करिस शुभारंभ। पहिली कोरोना अउ बाद म ट्रेन मन के बंद होए ले अब यात्री मन ल होवत हे परेशानी। लोगन दिखत हे आक्रोशित। कटनी रूट म बिलासपुर के पेंड्रा रोड के बीच ट्रेन मन के नइ हे एक भी स्टॉपेज। लोगन मन ट्रैक म बइठ के करिस प्रदर्शन। रायगढ़ तमनार क्षेत्र म पावर प्लांट ले निकले फ्लाई ऐश ले आसपास के ग्रामीण मन के जीना हो गए हे मुहाल। जिंदल प्लांट ले निकले राखड़ 20 किलोमीटर के दायरा म उड़ा के करत हे प्रभावित। जिम्मेदार मन के आंखी दिखत हे बंद। सूरजपुर के तमौर पिंगला अभ्यारण्य क्षेत्र म मिले हाथी के शव ले दांत दिखत हे गायब। जिम्मेदार अधिकारी मन ल नइ हे कुछ भी जानकारी। आपसी संघर्ष म हाथी के मौत होए के जताए जात हे संभावना। सरकारी हेलीकॉप्टर अगुस्ता के दुर्घटनाग्रस्त होए के बाद अप्रत्यक्ष हत्या के मामला होइस दर्ज। सामाजिक कार्यकर्ता अउ अभिषेक प्रताप सिंह अगुस्ता हेलीकॉप्टर खरीदी के जांच करे जाए बर उठाइस मांग। राजधानी म अब बदमाश मन के हौसला अउ दिखत हे बुलंद। चाकूबाज मन से अब पुलिस घलो नइ दिखत हे सुरक्षित। रायपुर म पदस्थ एक आरक्षक ऊपर चाकूबाज करिस हमला, आरोपी ल पकड़िस पुलिस। नक्सली मन अपन नापाक हरकत ले नइ आवत हे बाज। पखांजूर म पर्चा फेंक के बस्तर फाइटर्स के भर्ती म जताए हे आपत्ति। बस्तर फाइटर्स के भर्ती ल नरसंहार से करे हे तुलना। अउ बिलासपुर जेल म लगातार होए दू कैदी मन के मौत मामला के बाद जेल संदर्शक टीम करिस जेल के निरीक्षण। नौ सदस्यीय टीम 1 घंटा तक जेल भीतर कई पहलू म करिस जांच। बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र म न्यूज़ 36 के खबर के होइस बड़का असर। राशन दुकान ले हितग्राही मन ल नइ मिलत रहिस शासन द्वारा प्रदाय करे जाए वाला अतिरिक्त राशन। खबर ल प्रमुखता से दिखाए के बाद अब अतिरिक्त राशन के वितरण होइस शुरू। बस्तर दौरा के पहिली सीएम बघेल ह केंद्र सरकार ऊपर जमके करिस हमला, कहिस, वैट कम करे से राज्य ल 500 करोड़ से ज्यादा के होवत हे नुकसान। सबले पहिली केंद्र ल 4% सेस करना चाही कम। यूपीए सरकार के समय वाले एक्साइज ड्यूटी करना चाही लागू। बिलासपुर म आईपीएल मैच के दौरान सट्टा लगावत आरोपी मन ल सरकंडा पुलिस करिस गिरफ्तार। राजकिशोर नगर म छापा मार के सट्टा म दांव लगावत तीन आरोपी ल गिरफ्तार करिस पुलिस। शासन द्वारा न्याय योजना के राशि हितग्राही मन के खाता म हस्तांतरण करे के बाद बैंक मन म उमड़त हे भीड़। किसान अउ हितग्राही मन के आहरण बर बैंक पहुंचे ले रोज दिखत हे भीड़ भाड़ के आलम। जशपुर जिला म खराब सड़क के चलते होइस दुर्घटना। पत्थलगांव के तीर पलटिस यात्री बस, 12 यात्री होइस गंभीर रूप से घायल, तीन के हालत बताए जावत हे गंभीर। कोरोना ले पूरा तरह ले नइ उबर पाए मानव जाति ऊपर अब मंडरावत दिखत हे एक नवा महामारी के खतरा। 11 देश म बाढ़त हे मंकी पॉक्स के मामला। छत्तीसगढ़ के कई जिला म घलो अलर्ट करे गइस जारी। कांग्रेस सरकार के खिलाफ राजधानी म गोबर पकड़ के भाजपाई मन करिस पैदल मार्च, सहकारी समिति के करिस घेराव, किसान मन ल आवश्यकता के कम अउ घटिया खातू देहे जाए के लगाइस आरोप। बिलासपुर जिला म अपन मौसी के घर जावत किशोरी ल अपन संग ले जाके दुष्कर्म करे जाए के मामला आए हे आघू। आरोपी ह जबरन किशोरी ल बनाइस हवस के शिकार। शिकायत के बाद आरोपी इस्लाम ल पुलिस करिस गिरफ्तार। रायगढ़ के दौरा म पहुंचे स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव मेडिकल कॉलेज के डीन अउ अधीक्षक ल निलंबित करे जाए के दिहिस चेतावनी। नवा भवन बन जाए के बाद भी शिफ्टिंग नइ करे जाए म कार्रवाई के कहिस बात। रायपुर म डीकेएस अस्पताल के डॉक्टर विकास सिंह ऊपर नर्सिंग स्टाफ के नर्स संग अश्लील बात अउ छेड़छाड़ करे जाए के मामला म केस करे गए दर्ज। इंटरव्यू के समय अश्लील बात अउ नौकरी से सस्पेंड करे जाए के बात कहत छेड़छाड़ करे जाए के मामला थाना म होइस दर्ज। रायपुर खरोरा के तीर मोहरेंगा गांव म मालगुजार के देखे ल मिलिस दबंगई। मालगुजार ह गरीब मन के घर म चढ़ाइस बुलडोजर। गरीब मन के आवश्यक सामान अउ बर्तन मलबा म होइस दफन। बिलासपुर जिला सीपत भाजपा मंडल के संगठनात्मक बैठक सीपत स्थानीय विश्राम गृह म होइस संपन्न। कुशाभाऊ ठाकरे जन्म शताब्दी कार्य विस्तार अभियान के समीक्षा करे बर जिला भाजपा अध्यक्ष रामदेव कुमावत सीपत पहुंचिस। जिला अध्यक्ष कुमावत ह भाजपा मंडल के पदाधिकारी मन के बैठक लेवत कहिस के प्रदेश म भूपेश सरकार के 3.5 साल के कार्यकाल भ्रष्टाचार खतरा के निशान ले पहुंच गए हे ऊपर। एकर अलावा मंडल के जिम्मेदार पदाधिकारी मन ल कहिस के समीक्षा पत्रक, विस्तार पत्रक, साइबर सहित अन्य जानकारी 25 मई तक जिला कार्यालय म करना हे जमा। कार्यकर्ता मन सब्बो शक्ति केंद्र मन म अउ अपन-अपन बूथ मन म ग्रामीण मन के संग बइठ के करही चर्चा। केंद्र सरकार के किसान हितैषी, जन हितैषी योजना ल ग्रामीण मन के समक्ष करही साझा अउ राज्य के कांग्रेस सरकार के नाकामी अउ भ्रष्टाचार ल उजागर करे के दिहिस मंत्र। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।